जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग में। तो अभी मंडी जाए बर बरबट्टी लेगत हन। ए दादा, बरबट्टी ह तो काली के तोड़ा गे रहिसे, अउ काला बरबट्टी आज तोड़िसे, हरा बरबट्टी काली तोड़ा गे रहिसे। तो मंडी जाए के तैयारी हे, 8 मिनट बाकी हे 9 बजे बर। अउ ये देख सकथो, हमर भांटा ह बिल्कुल तैयार होवत हे, एक दिन हो गे लगे एला। अब एमे संगवारी हो खाद वगैरह जे दे लगही, जैसे भी हे, तो आप मन बतात जाहू कौन से खाद के दिन में देना हे, का हे, कैसे हे, का हे कि आपे मन बताहू तब मैं ह एला कर सकथों। बहुत सन भैया मन मोला पूछथे, "भैया का डाले हस, कैसे डाले हस?" तो मैं ह वीडियो में पूछत जात हूँ, ओखर हिसाब से डालत जात हूँ। तो अभी गाड़ी के पास चलथन थोड़ा से। तो ये वाला हे संगवारी हो हरा बरबट्टी, जेला काली तोड़ के रखे रहे न, ये काला बरबट्टी, काला बरबट्टी लगभग 20 किलो के आसपास होना चाहिए मोर ख्याल से। ये देख सकथो बिल्कुल अच्छा हे, फर ह साइज ह जेन छोटे हो गए। शादी होवत हे, शादी सीजन ह चालू हो गए। चल माँ, ठीक हे, तैं जा अब। तो ठीक हे, आप मन बने रहो। मंडी में का भाव बिकत हे, के रुपया बिके हमर बरबट्टी, आप मन ला बताबो। गाना चलत ना, ज्यादा देर में रहे नहीं कर सकन, तो बाद में बताबो के रुपया बिके। संगवारी हो, आप मन बर जरूरी सूचना हे, अगर आप मन दुर्ग जिला से होहू तो आप मन दुर्ग जिला वाला मन ला बिना हेलमेट के पेट्रोल नहीं मिले ना भैया। संगवारी हो, अभी धमधम हमन ह मंडी ले निकलत हन अउ बिना हेलमेट के तेल नहीं दे। ये करीब के दिन हो गए का? 15 दिन हो गए, 15 दिन हो गए। बाकी आप मन ला बेमेतरा जिला, राजनांदगांव जिला, बाकी सब जिला में मिलथे। हाँ भैया, हाँ, हाँ। आए? हाँ, हमर सुरक्षा बर कहात हे, हेलमेट लाए हूँ तभे तेल दिस हे, नहीं तो मैं भुगत जते हूँ दादा। ये भैया मन के धन्यवाद, इही मन हेलमेट दिस हे त मोर तेल ह डलिस। महू नहीं ला रहे हूँ जल्दीबाजी में, बीच बीच में लाता हूँ भाई, मगर ये बात ला एक दिन अउ बता रहे हूँ एक ठो वीडियो में। तो बहुत जरूरी नहीं भैया, बिना हेलमेट के नहीं मिला। ये भैया देख सकते हो खड़े हे, ये ह पाँच झन ला दे दिस भाई ह, तो अब कहात हे नहीं दऊँ, आधा घंटा हो गए खड़े खड़े कहिके। दे भैया, काखरो से मांग ले यार, लाए करो यार, समझदारी करे करो थोड़ा। बिना हेलमेट के नहीं मिले, पेमेंट करथन अउ यहाँ से निकलथन। तो भैया से जानकारी लेथन, बताओ भैया आप मन हा। भैया, आप मन हा हर बार बताता हूँ कि हेलमेट पहिर के आया करो। हाँ, हाँ, सही बात है। हेलमेट पहिर के तुम नहीं जाओ। हाँ, हाँ। अब भाई गुजारिश है कि हमेशा हेलमेट पहिर के आओ। हाँ, हाँ, हाँ। पेट्रोल डलाओ। सही बात है संगवारी हो, बार बार मैं ही हा दू तीन बार शुरू में आवो ना तो भैया डाल देन यार, कोई देखे ही नहीं, ऐसे मतलब महू एला कहा। मगर जब सख्ती करिस भैया मन तो हमू मन ला हेलमेट लाए लगिस हे। बहुत जन इसने आत होही बिना हेलमेट के ना। हाँ भाई। हाँ, ये है कि हेलमेट लगा के आवो। हेलमेट लगा के आओ, पेट्रोल डलाओ। हाँ, हाँ, ये देख सकते हो जतका भी आए भैया मन लगाए भैया। ठीक, ठीक, घर ले लाए हो गा कि काखरो जग ले मांगे हो? हाँ, तो भैया मन जानत हे। ओमन भैया मन खड़े, ओकर मन जग हेलमेट नहीं है। हाँ, एक बेर बताई, दू बेर बताई गा, सही बात है। रोज के आना जाना है तो अपन सुरक्षा अपन हाथ में है। ठीक, ठीक। ठीक है संगवारी हो, चलथन, बहुत टाइम हो गया, 11 बजने वाला है। सुबह मैं 9 बजे के मंडी आया हूँ, 11 बज गए है, चलथन घर। अभी संगवारी हो दोपहर के 3:30 बजे है, मैं जात हूँ सब्जी बेचे बर। ये देख सकता हो गाड़ी बिल्कुल रेडी है। अउ कुमकुम हा रोवत है। अउ काबर रोवत बताओ? ए बेटी, ए, काबर रोवत है? हैं? काबर कि एखर मम्मी गाँव गे हे, मन स्कूल गे रहिस हे, तो अभी स्कूल ले आके देखथे त एखर मम्मी नहीं है, त मोला नहीं लेगिस कहिके रोवत। ऐसे लइका हे, आओ, कि मोला नहीं लेगे हे गाँव कहिके रोवत। अउ बाकी सिद्धू पटेल, लिमेश पटेल ह खेले बर भगा गे वहाँ मेर, अउ जेन अपन चंदन बेटा स्कूल ले आए नहीं है। तो संगवारी हो, आज के वीडियो ल इही मेर समाप्त करत हन। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ भाई। वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलथन आप मन ला नया ब्लॉग में, जब तक गांव वाला मन ला गोभी खवाथन। जय श्री राम। चलो जय जोहार बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी तक एखर हाथ ल कौन देखाथे इसने? अभी तक मोला इसे करथे ना, ओखर मतलब पता नहीं। बहुत जन ला देखे हो इसे करथे, फोटो खिंचाई तभो इसे करी, वीडियो बनवाई तभो इसे करी, मगर मीनिंग मोला पता नहीं है, वाजिब में बतात हूँ। अब पूरा जन देख सकत हो, ये सब लइका मन ला देखथे ना, भारी कमेंट आथे इंस्टाग्राम वगैरह में कि पटेल सबो तोरे लइका है का, कि सब लइका मन सकला जाथे, वो हमरे लइका है भाई। तो मैं का कहत रहे हूँ, अभी शाम के 7 बजे, हल्ला मत करो तुमन। शाम के 7 बजे हे, 5:30 बजे के मैं सब्जी बेच के आ गे हंव। धंधा पानी ह मंदा हे। अउ एक बात अउ बतात हंव आप मन ला कि कहे रहे हंव कि मैं आज जेन बरबट्टी लेगे रहे हंव, ओहा का भाव बिके? तो बरबट्टी ह संगवारी हो, अरे यार, ए मन ह काला वाला जेन बरबट्टी रहिस हे, वो बिके हे 45 रुपए किलो। 20-21 किलो रहिस हे काला बरबट्टी ह, 45 रुपए किलो। हरा बरबट्टी बिके हे 20 रुपए किलो, वो 14, नहीं ना बेटा, हो गे। एखर मतलब बताहू संगवारी हो, अइसे के मतलब, ठीक हे, चल हो गे, हो गे। तो हरा बरबट्टी बिके हे 20 रुपए किलो। तो ये संगवारी हो, आज के हाल चाल, हमर मन के खाना पीना बनत हे, अउ खाना पीना भी खाबो, भूख तक लगत जोर से। तो आज के हमर वीडियो कइसे लगिस हे, आप मन कमेंट करके, अउ वीडियो अच्छा लगिस होही त